दर्शकों, जिला रजौरी च होई दी बरखा कन्नै लोकें दे कच्चे मकान भी डिग्गे करदे न। तहसील सुंदरबनी दी वार्ड नंबर 2 पंचायत हथल-B च एक कच्चा मकान जेड़ा पशुएं लेई बनाया गेदा हा, पर सर्दियों दी पहली बरखा कन्नै गै इस मकान दा कुछ हिस्सा डिग्गी गया है। मकान दे डिग्गने कन्नै कुसै पशु दी जान माल दा नुकसान ते नहीं होया, पर इस BPL परिवार ਲਈ हुण नवां कोठा तैयार करना कोई आसान गल नहीं होग। कियां जे अक्तूबर के महीने च पहाड़ी इलाकें च सर्दी भी दस्तक दे चुकी दी है। ये लोग सर्दी ते बरखा की दिखदे हुई पशुएं की इन्हें कच्चे मकाने च बंदे न, पर इस वेले इस परिवार की कोठे दे बचे दे हिस्से की चिंता भी सता करती है कि कुतै ओह भी नहीं डिग्गी जाए। फिर भी बरखा को बचाने लिए इस परिवार ने मोमी तरपाल पाइए ते डंगर बच्चे की रात गुजारने का प्रबंध ते जरूर किया है। मोदी सरकार ने दूर दराज ग्रां च पक्के मकाने के पैसे जरूर दिते न, जिहदे कन्नै लोग बेहद खुश भी हैं। साड़ी अपील ग्रां के मुख सरपंच कैप्टन बालकृष्ण होंदे कन्नै रोग कि वह इस बाड़ का जरूर विजिट करन तां जे इस BPL परिवार की कोई मदद हो सके। जय माता दी।